नाज़िम बे पासे वांखे ॿुधाईंदा हलूं त नारा तालके अगूणे तालका हेडक्वार्टर सोरहा जो क़दीमी वाटर सप्लाई वारो मनसूबो पब्लिक हेल्थ खाते जी बेध्यानी सबब तबाह थी 500 खां मथे घर पीअण जे मिठे पाणी वारी सहूलियत खां महरूम बणिजी विया आहिनि। उन हवाले सां रिपोर्ट करे रहियो आहे पीराणो साहिल बंबरो। पाणी ज़िंदगीअ जे जियापे जो ॿियो नालो आहे। पाणी आहे त तॾहिं हर जानदार शइ ज़िंदा रही सघे थी, पर सिंध जे अंदरि जेको पब्लिक हेल्थ खाते अवाम सां नासूर ऐं कलूर कयो आहे, उहा त वारताई हिकु अजीब बणिजी वई आहे। पब्लिक हेल्थ खाते अवाम खे पीअण जो मिठो पाणी मुहैया कराइण लाइ वॾा वॾा मनसूबा त ज़रूर लॻाया, पर उन्हनि मनसूबनि बहाने सिर्फ़ फंडनि जी लुटमार खां सवाइ बाक़ी त कुझु बि नज़र न आयो आहे। नारा तालके जो अगूणो तालका हेडक्वार्टर सोराह जेको तारीख़ी हैसियत सां हिकु वॾी माना अहमियत ऐं अफ़ादियत रखे थो। हिन सोराह में हिकु वॾो पब्लिक हेल्थ खाते जो पीअण जे मिठे पाणी जी फ्राहमी वारो वाटर सप्लाई वारो मनसूबो लॻल हुयो, पर पब्लिक हेल्थ खाते जी अदम तवजह सबब उहो मनसूबो हितां जे माण्हुनि खे को बि लाभ न ॾेई सघियो आहे। हिन प्रोजेक्ट जे गैरफ़ाल थियण जे करे सोराह सां लाॻापियल 2000 खां मथे घर पीअण जे मिठे पाणीअ खां महरूम आहिनि, जंहिंजे करे हुतां जा रहवासी हाणे कड़ो पाणी वापराइण ते मजबूर आहिनि ऐं सख़्तु दुश्वारनि खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि। पर उन हूंदे बि पब्लिक हेल्थ खाते को बि दौरो न वरितो आहे। पीअण जे मिठे पाणीअ जे सख़्तु दुश्वारनि खे मुंहुं ॾींदड़ सोराह जे रहवासियुनि आवाज़ न्यूज़ सां वीचार वंडींदे चयो आहे त बहितर आहे पाणी जेको आहे फ़ाइदेमंद आहे, जेको आहे हिन महिल तकलीफ़ ॾाढी आहे ऐं जेको आहे सो 2021 खां पुराणे ज़माने में बंदि थी विया। हाणे जेको आहे सो खुली वञे त भलो आहे साईं। हुकूमत खे अपील आहे कजे थी त असांजी मदद कई वञे। ग़रीब परेशान पाणी खां बग़ैर माल जे लाइ पीअण जे लाइ पाणी कोन्हे, खारो पाणी आहे, परे परे खां सफ़र कंदा वञनि 100 किलोमीटर ते ओॾींदा वञनि पाणी भरणु। तकलीफ़ आहे पाणी जी साईं ॾाढी। वॾो अरसो थी वियो आहे, हीअ वाटर सप्लाई ख़राबु पयल आहे। पाणी जो वॾो बहिरान आहे। ग़रीब आवाम जेका तव्हां ॾिसो था हिते बीठी आहे, तक़रीबन हिते जेके बि ॻोठ तव्हां ॾिसो था इहे तक़रीबन हिन पाणी खां महरूम आहिनि। जे पाणी थी पवंदो, वाटर सप्लाई हली पवंदी त आवाम ख़ुशी जो इज़हार कंदी। हिते नाकारा जेका आहे खंडरात बणियल आहे। हिते जेके आहिनि अवाम ॻोठ गुलमर्ग निज़ामण में जेके आहिनि पाणी जी सहूलियत न हुजण करे माण्हू माना परे परे खां वञी जेके आहिनि पाणी जा केन जेके आहिनि गुगियुनि मोटरसाइकिल ते भरे था अचनि। हितां जी जेका आहे हितां जी पघारियूं त जेके हिते मुलाज़िम जेके आहिनि हितां जूं पघारियूं त खणनि था, पर हिते त जेका आहे बिल्डिंग में का जेका आहे वसियत कान्हे, ज़बून बणिजी चुकी आहे। पाणी ज़िंदगीअ जे जियापे जो नालो आहे, पर बदकिस्मतीअ सां पब्लिक हेल्थ खाते जी अदम तवजह सबब सोराह में जेको पब्लिक हेल्थ खाते जो मनसूबो आहे मुकमिल तौरु न नाकारा बणिजी वियो आहे, पर उहो खंडरात जो ॾेक ॾेई रहियो आहे। उन जूं इमारतूं ज़िबूं थी वियूं। हितां जे रहवासियुनि आला अख़्तियारनि खां इहो मुतालबो कयो आहे त फौरी तौरु हिन वाटर सप्लाई वारे मनसूबे जी मरमत कराए असांखे पीअण जो पाणी फ़राहम कयो वञे। कैमरा टीम सां गॾु पीराणो साहिल बंबरो, आवाज़ TV न्यूज़, नारो।